आज मैं हर आप मन बर लेके आए हौं फिश करी के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। अउ आज हमन एला बनाने वाले हन एकदम गांव वाले तरीका से। त कोन कोन ला देसी वाला फिश करी बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ ये हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे संगवारी हो। साथे म जत्ता आसान एला बनाना हे, ओत्ते ही एहर स्वादिष्ट बन के तैयार होथे। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त देसी स्टाइल मछली के ग्रेवी वाला सब्जी बनाए बर इहाँ मैं ये आधा किलो रोहू मछली लेहे हौं। मोला सब्जी में ज्यादातर रोहू मछली ही पसंद आथे संगवारी हो। वैसे आप मन चाहो त एमा अपन पसंद से कोई भी मछली ले सकत हव। त अब हमन एला हल्का से मैरिनेट कर देबो। त ओकर बर एमा डाल देबो ये स्वाद अनुसार नमक, एकरे साथ में आधा छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर, तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर, एकरे साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त जब आप मन इसे मैरिनेट करके मछली ला बनाहू ना, त एकर ले मछली के अंदर तक बढ़िया नमक मिर्ची मन के स्वाद आही संगवारी हो। अउ साथे म जब आप मन एला सूखा खाना चाहो, त एला ये तरीका ले भी छान के खा सकत हव। वैसे तो हमर छत्तीसगढ़िया स्टाइल में एला इसने ही बनाए जाथे। अउ जब कभी ग्रेवी वाला सब्जी बनाना हे, त एला ग्रेवी वाला बना लेथे, अउ जब कभी सूखा खाए के मन करथे, त एला सूखा भी खा लेथे संगवारी हो। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त ओकर बर मैं हर इहाँ ये कढ़ाई में तेल ला गरम कर लेहे हौं संगवारी हो। अउ आज हमन एला कढ़ाई में फ्राई करके बनाबो, जेकर ले एकर स्वाद जो हे अउ भी ज्यादा बढ़ जाही। अउ एमा ले मछली हर काफी अच्छा से छन के तैयार हो जाथे संगवारी हो। त बहुत दिन से कमेंट आत रिसे कि मैं हर मछली ला ऐसे कढ़ाई में छान के बताऊं संगवारी हो। त आज मैं हर उही देसी स्टाइल में आप मन ला फिश करी बना के बताहूं। त जब आप मन ये तरीका ले मछली ला छानहू ना, त एकर ले मछली हर काफी जल्दी छन के तैयार हो जाथे। त हमन सब मछली ला दू से तीन बेच म फ्राई करबो। त जब मछली ह नीचे साइड ले हल्का से पक जाही, ओकर बाद हमन एला एक-एक करके पलट लेबो। त देख सकत हव, मछली हर एक साइड ले हल्का-हल्का से पक चुके हे। त एला हमन ला बढ़िया एकदम लाल के होत ले तलना हे संगवारी हो। त ये हर ऐसे सब्जी हे, जेला आप मन नाश्ता में भी खा सकत हव, अउ साथ में आप मन ला अगर सब्जी बनाए के मन नइ लगत हे, त इही ला आप मन सब्जी भी बना सकत हव। त नॉनवेज खवइया मन बर काफी अच्छा सब्जी हे फिश करी हर। त थोड़े समय बाद जब मछली हर ऐसे बढ़िया से लाल तला जाही, ओकर बाद हमन एला एक-एक करके निकाल लेबो। अउ इही विधि ले बाकी के मछली मन ला भी तल के तैयार कर लेबो। त एकर पहली भी मोर चैनल में बहुत सारा फिश करी, फिश फ्राई, ये सब के रेसिपी अपलोड हे संगवारी हो। मैं हर फिश करी के बहुत सारा रेसिपी, जैसे साउथ इंडियन फिश करी, मसाला फिश करी अउ ग्रेवी वाला फिश करी, एकरे साथ में बहुत सारा फिश फ्राई भी बना के बताए हौं। त आप मन जरूर जाके देखो संगवारी हो, आप मन ला फिश करी में ही अलग-अलग स्वाद देखे बर मिलही। त देख सकत हव, सब फिश ला हमन ला बढ़िया से इसने तल लेना हे। त अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त हमन ला ये जो कढ़ाई वाला तेल हे ना संगवारी हो, इही म हमन सब्जी ला बनाबो। ए तेल ला हमन ला फेंकना नइ हे, एहर सब्जी म ही इस्तेमाल हो जाही। त अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब जीरा, एकरे साथ म दू से तीन तेज पत्ता, एकर ले हमन के सब्जी में काफी अच्छा स्वाद आही। साथ में एक मीडियम साइज के बारीक कटे प्याज। त देख सकत हव, आज हमन प्याज ला पेस्ट वाला नइ बनान संगवारी हो, आज हमन इसने एला बारीक काट के बनाबो, जेकर ले एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त आप मन मछली के सब्जी ला ये तरीका ले जरूर ट्राई करके देखो संगवारी हो। त एला हमन ला बढ़िया से भून लेना हे। त जब आप मन ये तरीका ले मछली के सब्जी बनाहू ना, त आप मन ला प्याज वगैरह के अलग से अउ पेस्ट बनाए के जरूरत नइ पड़े संगवारी हो। इही म काफी टेस्टी सब्जी बन के तैयार हो जाही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के प्याज जो हे हल्का से भुंजा चुके हे। त अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब अदरक लहसुन के पेस्ट। त अदरक लहसुन ला मैं हर बढ़िया से इसे पेस्ट तैयार कर ले हंव। त प्याज के साथ में एला भी हमन बढ़िया से भूंज लेबो। त मसाला ला आप मन जत्ता बढ़िया से भूंजहू ना संगवारी हो, आप मन के सब्जी म ओत्ते अच्छा स्वाद आही। त ओकरे बर आप मन ला मसाला मन ला बढ़िया से भूंजना हे। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, प्याज, अदरक, लहसुन हर बढ़िया से भुंजा चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो दो बारीक कटे टमाटर। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक। त ध्यान रहे संगवारी हो, हमन पहले भी मछली में नमक के इस्तेमाल करे रहेन, त ओकरे बर ये समय आप मन ला नमक ला हल्का सा कम ही रखना हे। एकरे साथ में डाल देबो आधा छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, एकरे साथ में 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर, ये आधा छोटी चम्मच के करीब जीरा पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर, अउ एकरे साथ में 1 चम्मच के करीब ये खड़ा मसाला। त एला मैं हर घर म तैयार करे हंव संगवारी हो। अगर आप मन ला खड़ा मसाला के रेसिपी देखना हे, त ओकर रेसिपी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त ये मसाला जो हे, नॉनवेज वगैरह के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे, अउ साथे म घर के पिसाए वाला मसाला के बात ही कुछ अउ होथे संगवारी हो। त आप मन ये मसाला ला हमेशा घर म बना के जरूर रखो, अउ जब कभी मसाला वाला सब्जी बनात हव, त ओमा एला 1 चम्मच तो जरूर डाल देहो, आप मन के सब्जी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त एला हमन मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो हे काफी अच्छा से गल चुके हे, अउ साथे म सब मसाला भी हर काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म हमन एमा डाल देबो 2 से 3 ग्लास के करीब पानी, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त अभी हमन ला एमा फिश वगैरह ला नइ डालना हे संगवारी हो। जब ग्रेवी म बढ़िया से उबाल आ जाही, ओकर बाद ही हमन एमा मछली ला डालबो, नइ तो अगर हमन ये स्टेज म मछली ला डालबो ना, त ओहर बहुत ज्यादा पक जाही। त ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, ग्रेवी म काफी अच्छा से उबाल आ चुके हे। त अब हमन एक-एक करके फ्राई करे वाला मछली ला एमा डाल लेबो। अउ डाले के बाद एला हमन ला बहुत ज्यादा नइ पकाना हे संगवारी हो, बस आधा से 1 मिनट बर एला बढ़िया से ज्यादा आंच म पके देबो। त देसी स्टाइल म बने मछली के सब्जी के स्वाद ही कुछ अउ होथे संगवारी हो। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। त देख सकत हो, हमर मछली के सब्जी बन के तैयार हे। त अब हमन एमा ऊपर ले डाल देबो ये बारीक कटे धनिया पत्ती। त अगर आप मन एला चावल में खात हव, त एकर ग्रेवी ला हल्का से पतला रखो, अउ अगर आप मन एला रोटी वगैरह में खात हव, त एकर ग्रेवी ला थोड़े से गाढ़ा ही रखो संगवारी हो। त आप मन एकर ग्रेवी ला अपन स्वाद के हिसाब से पतला गाढ़ा रख सकत हव। त आप मन ला फिश फ्राई सबले ज्यादा पसंद हे या फिश करी? कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। त आगे आप मन ला मछली में अउ कौन से रेसिपी देखना हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताए करो संगवारी हो। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त ये लो, हमर गरमा गरम देसी स्टाइल फिश करी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हव। एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे। अउ साथे म जब आप मन एला चखहू ना, त एकर स्वाद ला भूल नइ पाहू, काबर कि देसी स्टाइल म बने फिश करी के बात ही कुछ अउ होथे। त आज के मजेदार से रेसिपी ला आप मन एक बार जरूर ट्राई करके देखहू, अउ कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि आप मन ला आज के रेसिपी हर कइसे लगिस। त आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।